सोशल मीडिया पे नया चमत्कार भइल बा। सोशल मीडिया पे नया चमत्कार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। तो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, गुड मॉर्निंग मेरे इस यूट्यूब चैनल राइटर संतोष भोजपुरी में। तो मैं दोस्तों आप सभी दोस्तों को तहे दिल से हार्दिक स्वागत अभिनंदन करते हैं। और मैं ऐसा उम्मीद करता हूँ कि ये गाना आप लोगों को बेहद पसंद आएगा, क्योंकि आजकल देख रहे हैं चूँकि बहुत वायरल सॉन्ग चल रहा है पेजा तरलोंदन और कोदिने चंदन, जो कि इसमें लड़की जो वीडियो बनाई है मैं उसके ऊपर उसके परिस्थिति के अनुसार इस सॉन्ग को मैं लिख कर आप लोगों के बीच में अपलोड किया हूँ। मैं जानता हूँ कि ये गाना बजेगा तो आप लोग गाइएगा मूड मिजाज से और मस्ती कीजिए। तो आइए स्टार्ट करते हैं वीडियो। इससे पहले छोटी सी रिक्वेस्ट है कि जो लोग मेरे चैनल पर नए हैं कृपया करके चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि मैं कोई वीडियो अपलोड करूँ इसका नोटिफिकेशन आपको मिले और आप इसका लाभ उठा सकें। तो आइए देर करते चलते हैं, स्टार्ट करते हैं, लेट्स गो। तो दोस्तों देख रहे हैं चूँकि स्क्रीन पे चल रहा है, लिखा है दुख दिल के दर्द भइल लोर आँखिया से ढर गई। इस लाइन को आप लोग को दो बार गाना है, जैसे दुख दिल के दर्द भइल लोर आँखिया से ढर गई। उसके बाद आएंगे क्रॉस लाइन पे, सोशल मीडिया के नया चमत्कार भइल बा आ वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। लागे मालिक के कोयल विचार भइल बा, वायरल यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। तो आप लोगों को गाना है बढ़िया से मूड मिजाज बनाकर, बढ़िया से रियाज मारकर और सुर में मिलाकर गाइएगा। जब जानिएगा कि मैं गा ले रहा हूँ तब उसके बाद आप लोग ट्रैक बनाकर स्टूडियो में जाकर गाइएगा। जिस भाई को गाना होगा, जिसका मर्जी करेगा, जिसका इच्छा होगा गाने के लिए, तो पहले आप लोग ऑलरेडी ये रियाज मार लीजिएगा, उसके बाद जाइए गाएगा। मैं आइए बताता हूँ गाकर कैसे कैसे इसको गाना है। हाँ हाँ हाँ, दुख दिल के दर्द भइल लोर आँखिया से ढर गइल। हाँ हाँ, दुख दिल के दर्द भइल लोर आँखिया से ढर गइल। सोशल मीडिया के नया चमत्कार भइल बा। सोशल मीडिया के नया चमत्कार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। लागे मालिक के कोयल विचार भइल बा। लागे मालिक के कोयल विचार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। तो दोस्तों मेरा मुखड़ा कंप्लीट हो चुका है, नेक्स्ट अंतरा पे। तो दोस्तों मेरा पहला अंतर आ चुका है, इसको बताते हैं। लिखा है दुनिया में बहुते करेले कलाकारी आ इनके जैसे केहू ना बनी स्टारी। ठीक है, इसको भी दो बार गाना है आप लोग को। दुनिया में बहुते करेले कलाकारी आ इनके जैसे केहू ना बनी स्टारी। कोयला के खान में हीरा धइल बा आ वायरल यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। मालिक के घर में तनु कोना मईल बा आ यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। तो इसको आप लोग ध्यानपूर्वक सोचिए विचारिएगा। ये गाना सेम टू सेम उस लड़की की स्थिति के अनुसार लिखा गया है। बहुत अच्छा सॉन्ग है, बहुत साधारण सॉन्ग है, एकदम साफ़ सुथरा सॉन्ग है, कोई दिक्कत परेशानी नहीं है। ठीक है, आइए क्या कर बताते हैं इसको भी। हाँ हाँ हाँ, दुनिया में बहुते करेले कलाकारी इनके जैसे केहू न बनी स्टारी। हाँ हाँ हाँ, दुनिया में बहुत करेले कलाकारी इनके जैसे केहू न बनी स्टारी। कोयला के खान में हीरा धइल बा। हाँ हाँ हाँ, कोयला के खान में हीरा धइल बा। वायरल यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। वायरल यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। मालिक के घर में ना तनको मईल बा।
मालिक के घर में ना तनको महिल बा, यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा, यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। तो दोस्तों पहला भी अंतरा कंप्लीट, चलते हैं नेक्स्ट अंतरा में। तो यहाँ पर मेरा दूसरा अंतरा भी आ चुका है, इसको भी देख लेते हैं फटाफट। लिखा है कोशिश करे वाला हारी कबो ना, और राइटर संतोष लागे केहू के ना टोना। ठीक है, किसी चीज़ पे या किसी भी काम पे आप फोकस करते रहेंगे तो एक दिन मंजिल मिल ही जाएगा। तो सेम उसी चीज़ को वो लड़की भी प्रयास करती रही होगी, वीडियो बनाती रहेगी या जो भी कुछ कार्य करती रहेगी, तो आज उसको फ़ायदा हुआ है, मुकाम तक पहुंची है आज। तो उसी तरह इसमें वही बात मैं लिखा हूँ कि कोशिश करे वाला हारी कबो ना, राइटर संतोष लागे केहू के ना टोना। उसके बाद जौन सोचे ना दुनिया उहे भइल बा, जौन सोचे ना दुनिया उहे भइल बा, और वायरल यूट्यूब के गर्ल स्टार भइल बा। यानी कोई सोच सकता नहीं है, कोई समझ नहीं सकते कि कौन कहाँ जाएगा, क्या कर सकता है। अब पहले छोटा मोटा काम कोई भी स्टार्ट करता है तो लोग बहुत मज़ा लेते हैं, हंसते हैं, कहते हैं ऐसे कर रहा है वैसे कर रहा है, हो जाएगा फलाना जाएगा, तो होता है। तो उसी तरह उसी चीज़ को मैं सेम टू सेम दर्शा दिया हूँ। ठीक है, तो आइए मैं क्या करवा देता हूँ आप लोगों को। हाँ, कोशिश करे वाला हारी कबो ना, राइटर संतोष लगे केहू की ना टोना। ए हो हाँ, कोशिश करे वाला हारी कबो ना, राइटर संतोष लगे केहू के ना टोना। जवन सोचे न दुनिया उहे भइल बा, जवन सोचे न दुनिया उहे भइल बा, वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा, वायरल यूट्यूब गर्ल स्टार भइल बा। तो दोस्तों मेरा गाना कंप्लीट, आज के लिए इतना ही, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। थैंक यू सो मच, आज के लिए इतना ही, बाय बाय। और दोस्त मेरे वीडियो को लाइक कीजिएगा, कमेंट करके बताइएगा गाना कैसा रहा, और 2-4 दोस्तों लोगों को शेयर कर दीजिएगा। ठीक है, थैंक यू, धन्यवाद।